जय जय धर्मेस। अक्कुन धर्मेस से नाम याद ननोत और चाला आयोन याद ननोत कि इस्ती किली इन्ना गोड़े पद्दा सरना स्थान ती नम्है सरना धरम गही, नम्है सरना ख़ोंड़हा गही बहुत दव लेखा मना नेकार होरमर गही जिया नू अपना समाज गही प्रति दव घोख मन्ना चाही। और इस्ती किली जे नाम इन्ना संदेश चिआलदत, ई संदेश चिआ गे धर्मेस नमन इसन ओन्दरका रअस, इस्ती किली गोट्टे राजिन इन्ना संदेश कालो, होरमा नम्है सरना मनु आलर होरमर एरोर और अइय्यन ती प्रभावित मनोर तो नम्है अक्कुन भजन मनो और अक्कुन नम्है तरती जो संदेश ख़क्खरो तो एन धर्मेसिन गोहरारोन कि एम्है मन नू, विचार नू और जिया नू, कया नू और एम्है ती जो भजन उरखो और एम्है ती जो कत्था उरखो आ दव लेखा संदेश काला गे बढ़िया बढ़िया कत्था उरखना चाहिए। जाके तब जय धर्म। जय धर्म। चल। जय धर्मेस। जय धर्मेस। एन चित्रंजन उराँव इन्ना गोड़े पद्दा गही सरना अड्डा नू बरचकादम और नम्है समाज गही जो अच्छाई रई, आ अच्छाइन अख़आ गे और नम्है आलर मइय्याँ जो बहुत सारे निरस्ता मनी और नम्है आलर दिम इन्ना नम्है धरम, करम, नम्है अड्डा, जगह, जमीन या तमाम तरह की जो अगुवाई गुट्ठी नना लेकर अन्ने आलरिन इन्ना नम्है आलर दिम रोकना गे, नम्है आलर दिम छेकना गे, नम्है आलर दिम दब्बाना गे, नम्है आलर नम्है गनेम लड़ा गे बहुत तेज, बहुत तेज, बहुत तेज और बहुत ज्यादा नम्है आलर दिम शिकायत और निंदा नन्दत। लेकिन दूसरर गने ताकत मल्ला, इन्ना नामिम नम्है ख़ोंड़हा ता आलरिन दबाव चिआ लगदत। नम्है आलरिन नाम नाद, भूत, बिसाही बअर की उल्टा सीधा बअर की इन्ना कछनखरआ लगदत। तो इन्ना सरना अड्डा नू बरचका के बाद नू इस्ती किली जो संदेश काला लगी, आ संदेश एन थोड़ा थोड़ा होरमारिन मेना चाहोन कि इस्ती किली एन्देर एन्देर संदेश चिआ बेद्दी। तो नीन निंग्है नामे तेंगर की बाय की, ई सरना ती अक्कुन एन्देर संदेश चिआ बेद्दी। एन्देर संदेश चिओन जे, हे धुआं धूप चिओन, तीखिल चिओन, एन्देर चिओन जे। हाँ, और जो अक्कुन सरना गुट्ठी मनो बरनर आरिन एन्देर बआ बेद्दी। एन्देर, आरिन एन्देर बआ, जरमान बरओर तो आरिन एन्देर बआ गोंगे जे। ओ, मला आर गे बरना चाहिए। तो बरना तो चाहिए, लेकिन मा बरनर तो। अच्छा, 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 ठीक रई। तो नीम तेंगा एन्देर संदेश। एन्देर बओन जे नम्है जो सरना धरम हिको, तो मल बरनर आरिन, होरमारिन, मतलब एन्देर बओन। आगे रस्ता एदओत नम्है बाल बच्चा गहिन, होले नामिम एदओत होले मला इया आगे बढ़रओ, और एन्देर बओन का। तो इन्ना नम्है सरना धरम हिको आलर बलनर का, अख़नर जिन होरमर? अख़नर बहिन। होरमर अपना अपना धरम करम नना गे दिन उल्ला माख़ा लगनर रोज नन्नर, लेकिन नम्है कुँड़ुख़र उन्दुल हूँ टाइम मल ख़क्खरी। आय मइय्याँ तेंगा अक्कुन नीन एन्देर विचार नना बेद्दी कि उन्दुल सरना नू बरना चाहिए? बरना चाहिए होरमारिन। होरमर गही सरना हिको और होरमर गही धरम हिको। एम ई धरम मन मान नन्दत और मा बरदत से ले एम्है अक्कुन ई धरम एम्है पिछड़ाचका रई और ख़ोख़ाम रअदत अक्कुन। से ले होरमर गे बरना चाहिए और एम सोचदम कि एम बरदम तो आलर बअनर कि are own सप्ताह नू उन्दुल कानर चाला। और एंग्है सोच और विचार रई कि एम बरओत एम्है गने ख़द्द ख़र्रर हूँ एड़पा पल्ली हूँ एम्है जिया कया नू कोड़ेरओर सिखरओर और एम्है जे हूँ एम्है दुख तकलीफ बरई अदिन होरमिन एम चाला आयो गुस्ती गोहरारदम, ओहरा बिनती नन्दम, ता अदी गनेम एम्है दुख तकलीफ दूर मनी। तो ई मइय्याँ बहुत बढ़िया संदेश तेंगा लगी और बाचा सही बात रई। अरे धरम अड्डा नू नीन बरओय, निंग्है ख़द्दर बरओर, निंग्है परिवारेर बरओर, अक्कुन नीन और एन धरम अड्डा नू इकला हूँ नाम मल बरदत, तो ख़द्दर ने सिखबो। इन्ना बअदत ख़द्दर कत्थन मल मेन्नर, कत्थन मल मेन्नर, बअदत मल बअदत? हाँ। बअदत मला? हाँ। लेकिन ख़द्दर मेन्नर का कत्थन? मल मेन्नर। ईस चलते मल मेन्नर कि नाम इन्ना एकदम एड़ो बेड़ो मंजकत केरकत और धरम गही अड्डा नू नीन हूँ मल बरदय, एन हूँ मल बरदन और ख़द्दर हूँ मल ओन्दरदत। एकासे नीम संस्कार ख़क्खरो। दव संस्कार ख़क्खरा गे इन्ना ख़द्दारिन और नीन हूँ बरा। एन्देरगे पढ़ाई लिखाई आद गा रई अपना अड्डा नू, लेकिन संस्कार चिअना बहुत जरूरी रई। संस्कार चिओय, धर्म अड्डा नू ओन्द्रोय, होलेम नम्है ख़द्दर हूँ आयो बाबारिन इज्जत ननोर, समाजन इज्जत ननोर और बहुत कुछ दव दव आर में सोच पैदा मनो। समाज नू होरमर कुँड़ुख़र भाई बहन मिलकर के गुच्चा पूजा पाठ नना कत फेर उल्लन बा सोचदम और समझदम, मगर बहुत आलर के सोच अलग रई। तो मा हूँ बरनर तो एम्है जो भी सोचना रई कि जतना भी बरदम अमदा आलर दव लेखा पूजा पाठ ननोत, अपन बेड़ा से, अपन टाइम से बरओत, और सेवा पूजा पाठ नना के काओत एड़पा। और अच्छा तरीका से ख़द्द ख़र्रन सिखोम बरदम। और ख़द्दर हूँ नन्तरा कानर, अपन आलर हूँ नन्तरा कानर। काम घुलन मिलने कादी, सरना एन्दरा पौदी हन कादी, बाके बअनर। अन्ने लेखा मा सोचना चाहिए। जिया काया खातिर होरमी गुसन धर्मन सेवा सच नन्ना चाहिए। भगते एड़पा कादम तो नन्तरा नम्है जियत नू मा कालो। आयो बाबा दिम सेवा सच नना गे नम्है आगे तरवानर। आर गे खुद मुलिन खतरा की आयो बाबा ने गोहरारओम तो जरूर एमा गे शांति चिओर, जरूर एमा गे जिया कायन कोड़े जो। मगर आलर हूँ सोचनर कि नलख रई मा कालम एम सरना। आलर एन्देर बओर, दू ठो आलर कालर के सरना गुसन जिनर, दू ठो आलर कानर बअनर। ता बग्गे नमन सोच मा इना चाहिए। नेका गे सेहक रई जिया नू, आर सरना जरूर बरओर। मल्ला सोच आर मा बरओर। तो सरना नू एन्देर गे कादर। अरे सरना नू हुरमी रई। एकता बेद्दोय सरना नू, पढ़ाई बेद्दोय सरना नू, संगठन बेद्दोय सरना नू, सुख बेद्दोय सरना नू, और जेतना अतरा गे इना जनम अतरा इतरा मना लिक्करदत, सरना गही भेलू मन चिच्चका गही चलते मना लिक्करदत, और बअदत सरना नू केरका नीन दखा को, अरे नीन ख़ल्ले उखड़ी नू काम नना नना खड़दय काले, आद गा हुरमी अम्बरना वाला चीज हिके। इन्ना मला लेला अम्बरना मरी, खेती गृहस्थी, ख़द्द ख़र्रर और जेतना जमीन जगह हुरमी अम्बरना वाला चीज हिके। असली चीज, असली धन दौलत इदिम हिके। धरम और करम नन्ना दिम हिको असली चीज। इदिम निंग्है इसन रओ इस धरती नू आद हूँ अबरी हूँ काम चिओ और इस्तिक निंग्है प्राण उरखो कालो, निंग्है शरीर इस्तिक खतम मनो कालो, अबरी हूँ इदी के बाद नू भी निंग्है दव लेखा, मतलब ईद काम चिओ। से ले ई सरना अड्डा नखा धरम एन्दरा हिके और करम एन्दरा हिके दुनिया नखा, करम अपने अड्डा नू रई और धरम अपने अड्डा नू रई। इन्ना नाम काम नना लिक्करदत, लेकिन धरमेन मल नना लिक्करदत, से ले नाम कमजोर मना लिक्करदत। इन्ना काम नन्ते, नन्ते, नन्ते धरम हूँ बग्गे नन्ना की जरूरत रई। ता मनो, इन्ना नाम काम बग्गे नन्दत और धरम कम नन्दत। ताकि ओन्टा नाम ओन्टा भजन ननोत अक्कुन, अदिक बाद निमन ओन्टा। ए धरती आयो, ए चाला आयो गो, जिया निंगा आयो फूंकले, भला काया निंगा आयो फूंकले। ए धरती आयो, ए चाला आयो गो, जिया निंगा आयो फूंकले का, भला काया निंगा आयो फूंकले।